नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म से संबंधित जानकारी लेके समय समय में बीच बीच में आवत रहता हूँ। साथ ही साथ कलाकार मन के संग में गोठ बात करता हूँ, ओला भी आप मन ला मोर मितान यूट्यूब चैनल के माध्यम से दिखावत रहता हूँ। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन मोर लगातार सवाल करत रहो, मोर यूट्यूब चैनल के वीडियो में जो है लगातार आप मन के कमेंट आत रहिस हे कि दबंग दरोगा फिल्म जो है यूट्यूब में कब आही ऐसे करके। तो संगवारी हो, दबंग दरोगा फिल्म यूट्यूब में कब आही ओखर जानकारी दे बर मैं आ गए हूँ आप मन के बीच में। तो संगवारी हो, आप मन ला मैं बता देना चाहता हूँ कि अगर हमर यूट्यूब चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर लो, और सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेकर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। जैसे कि आप मन ला जो बहुत दिन से अगोरा रहिस हे कि दबंग दरोगा फिल्म यूट्यूब में कब आही, हमला देखना है ये फिल्म ला ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है 1 सितंबर 2019 के सुंदरानी यूट्यूब चैनल पे अपलोड होने वाला है। पूरा फिल्म ला आप मन जो है 1 सितंबर 2019 से देख सकत हो। अब आप मन तो जानते हो कि ये फिल्म में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार पद्मश्री अनुज शर्मा जी ये फिल्म में मुख्य किरदार में है, और साथ ही साथ ओखर अलावा भी और दिग्गज कलाकार मन ये फिल्म में काम करे है। बहुत जबरदस्त फिल्म है। 2018 में ये फिल्म रिलीज होय रहिस हे। आप मन बहुत दिन से अगोरा करत हो ये फिल्म के, तो बस संगवारी हो, आप मन ला यही जानकारी दे बर आज आया हूँ मैं यहाँ। संगवारी हो, इसने अगर छत्तीसगढ़ी फिल्म के पल पल के अपडेट अगर आप मन ला पाना है तो मोर मितान चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, और सब्सक्राइब करो, और वीडियो मन ला लाइक करो, शेयर करो, और अपन मया दुलार देवत रहो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।